अगिया लगावता। मुन्ना भी एगो बात कहनी है, सच्चाई बाकी चैता जौन होला ठाट के चीज है कि ये लेकिन ये सब लयदारी है, चैता ना है सब। लोग भले चैता कहता मने कह देते जा अरे पिया परदेसिया के करा से कहीं दिल के बातिया खाली प्रदीप जी खातिर जोरदार आप सब ताली बजा दें। टेढ़िया तो सबे बोला था लेकिन टेढ़ियों में अलग अंदाज बा। और तिया बड़ा वियोग में कहती के राजा दिखाई कर दी सिंह कि घाम लगता है राजा ए राजा अरे घाम लगता कि तू तो आदर्श कि बहरा में करेला चैत में हमारा घाम लागता। कुछ दिन पहले हमारे एल्बम के 10 गाना शूट भइल कि तू तो बहरा में करेला तू तो बहरा में करेला कदे में काम घाम लागता। तू तो बहरा में घाम लागता ये राजा घाम लागता घाम लागता ये राजा घाम लागता घाम लागता ये राजा एक करे जा कथी में घाम कथी में घाम लागता गमछी नहीं खे गमछी हां मुंह में की गमछी दीना हां अजय भैया कि तू तो बहरा में करेला यारा ए सखी का कहीं जब से बलमना बाहर गइल बा तू तो हमर दर्द नहीं के बुझत हो। हां मर्द दर्द नहीं के बुझत जब से लुधियाना कमाता ओकरा तनको पता बा कि एने के लुधियाना में आग लागल बा। अरे ते ओइ जगह लुधियाना देखता। अरे ते घरी हो गेल मारा मर्दे ए सखी तो अपने सैया के बोला लो ना हम केंगा बोलाई इतना तड़पल ठीक ना हो उ जानतानी आलोक हम केस के समझ धइले बड़े कि तू तो बहरा में करेला यारा कदे में काम घाम लागता। तू तो बहरा में घाम लागता है ना बलम जी आ जाइता बलम जी आ जाइता अपना लुंगी से बेना डोला जाइता अपना लुंगी से बेना डोला जाइता बलम जी आ जाइता बलम जी आ जाइता तू तो और देख दे राजा तू तो लभियाना में करता ड्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ देता ब्यूटी
तू तलो धियाना में करता लहे तनी पोछला पोछला तू चलो धियाना में करता ड्यूटी पछुआ के हवा मोर बिगाड़ देता ब्यूटी और ते कते राजा ए राजा घाम लगता है दिया अरे घाम लागता घाम लगता है दिया घाम लगता है दिया घाम लगता कि घरवा हां आ रही तो पका के देता अरे कौन बोल दहिया माल देना कपूरी ना दशहरी कोका किलो वाला तीन गो जन फल लटके ना फल न हम चाहिए हां कि घरवा हरे रही तो पका के देता करे में काम घाम लागता तू तो तुम्हारा में जाते हो परदेस ना। पिया ना जाते हो परदेस पिया जाते हो परदेस जाते देखो तुम भी मेरा खत देखो तुम भी मेरा खत पाते ही खत लिखना